नमस्कार दोस्तों, आप भारे रे मारवाड़ी आवाज न्यूज चैनल, मूं थों आती सवाराम परियार। आज आपे एक हॉस्पिटल आया, क्योंकि हवालो आवणो जरूरी है कि पेशेंट आवे ने वणो इलाज सही ढंग ती वे के नी वेता, अठे डॉक्टर टाइम माथे आवे के नी आवता, अठारो स्टाफ टाइम माथे आवे के नी आवता, क्योंकि कोई भी राती रो बीमार वे तो वो कहे कि हवालो वेगो आपे हॉस्पिटल में जाइयो, पण हकीकत कई हॉस्पिटल रे एरे बीमार है कि वटे डॉक्टर साहब नी आवता। पण हकीकत आज आपे हीरे जिला रो नितोड़ा हॉस्पिटल में आयो। आपने अठे वतारे हकूं के अठालो जो टाइम है 8 बजे रो ने ओपरे मोबाइल में बजिया है बार 9 बजे ने 1 मिनट, जो आप भारे हको कि आपे झूठ नी बोलता, 1 घंटो वेन गो, पण अये तक डॉक्टर साहब ने अठालो स्टाफ अये तक नी पहुंचियो। यानी जो स्टाफ पहुंचियो है वे वणो मारी ड्यूटी माथे बैठा है, पर जो आवणा जो वे अये टाइम माथे नी आवता। लेबोरेटरी वाला वे तो इने डॉक्टर साहब वे तो 9 बजे ने 1 मिनट ने 2 मिनट वेरी, टाइम टाइम जाय रियो है, पण डॉक्टर साहब कोई आवणा रो नाम लेता नी। आप भारे हको 8 बजे रो टाइम है, झूठ नी बोलता, अठे बोर्ड माथे होमो ही लगा रियो कि 18 बजे डॉक्टर साहब माई हॉस्पिटल में आवणो जोइजे, पण हकीकत में अठे टाइम माथे नी पहुंचता ने 9 बजे ने स्टाफ है आखो 10, अने स्टाफ है अठे 10। तो अब एक एक स्टाफ पे भारी हकीकत में अठे पहुंचे के नी पहुंचतो, क्योंकि के एरो मरीज अठे परेशान वेन पछे आगे जाए। मेन बात अबे जो भारवा आई है वो डॉक्टर साहब, क्योंकि डॉक्टर साहब टाइम माथे नी आवणा ती। नमस्ते साहब। साहब, अठे एक मन खबर मली, पेशेंट कई अठे हवालो उठे ना आवे ने के मोनो अठे डॉक्टर नी मलता, अठे डॉक्टर साहब आवे के नी आवता? डॉक्टर आवे, बाकी अठे पीजी में लागोड़ा बार, जो डॉक्टर था पहले वाला, पीजी में सिलेक्शन हुई, पीजी में गया। अब दूसरा डॉक्टर है स्वरूपगंज लागोड़ा है। हाँ। तो स्वरूपगंज तो वो जैसे बटे नाइट ड्यूटी भी है और जब मीटिंग वगैरह टाइम फिर अठे लागे। यानी मैं सीएमएसओ, बीएसओ साहब ने बात की थी कि मैं डॉक्टर अठे लगा री है, पण हकीकत में कई वेरा अठे आवे ने को मनिये डॉक्टर साहब नी मलिया कि चलो कटे इतना कटे गावे, पण अठे कई मरीज आवे वे ही शिकायत करे कि अठे डॉक्टर साहब नी मिलता। तो 3 दिन तो बाहर जाओ लगाएड़ा है, ठीक है, और 3 दिन स्वरूपगंज हुए है, ठीक है। तो अल्टरनेट ड्यूटी पे लागे तो 3 दिन फिर जैसे स्वरूपगंज वाला है तो उन्होंने नाइट ड्यूटी भी करे, स्वरूपगंज क्यों लोड है ज़्यादा, एक्सीडेंट जोन है, तो 3 दिन फिर स्वरूपगंज लागे राहुल जी है ना, तो फिर नाइट ड्यूटी भी करे, फिर कदी कदी आवे। लेकिन अठे हॉस्पिटल में ड्यूटी लगा री है तो अठे क्यों नी आवता? वो तो एक बार बीसीएमओ साहब बात करेंगे। आपरो साहब अठे का पद है? मैं नर्सिंग स्टाफ। नर्सिंग स्टाफ हो। ए नर्सिंग स्टाफ टाइम माथे पहुंच री है, पण ए इंतजार करी डॉक्टर साहब रो कि डॉक्टर साहब आवी अठे मरीजों चेक करी ने पछे मैं ही आगे इलाज करे हो, क्योंकि डॉक्टर साहब वगैरह तो कोई इलाज वेतो नी है। अठे पे अनी मैं जो मेडिकल अठे दवा पे भारी हो, क्योंकि अठे ही पूछवो जरूरी है कि अठे स्टाफ कतरो है ने अठे भाई साहब का नाम है? हर्षवर्धन। हर्षवर्धन जी, अठे आपरी ड्यूटी करनी है? आपरे का अठे post? Nursing staff. Nursing staff. हाँ। तो मेडिकल स्टाफ? मेडिकल स्टाफ हमारा आज तो छुट्टी माथे है। आज छुट्टी तो हमारा वार्ड में ड्यूटी है, पर अठे भी हमारो, वटे हमारो। अठे हमारो ने वटे हमारो, यानी मेडिकल स्टाफ नी आयो आज, छुट्टी माथे। आज छुट्टी माथे। यानी मेडिकल स्टाफ है छुट्टी माथे, यानी अठे नर्सिंग स्टाफ हंभारी रियो, वटे नर्सिंग स्टाफ हंभारी रियो। तो ओपे भारता भारता डॉक्टर साहब रे रूम में ये जाइयो, क्योंकि हकीकत में परेशान हुआ ओपे खुद है वेरियो, आम जनता वे, गरीब जनता, ओ है डॉक्टर साहब रो रूम, जो ओपीडी कक्ष है ने चिकित्सा अधिकारी है, जो एकदम खुल्लू परियो, कुर्सी खाली है एकदम। अब भारे हको कुर्सी खाली है, अटाला मरीज है, इमे दी में भकटवा हारू तैयार है, पण अटालो प्रशासन है, कोई कार्रवाई या नी करतो, कोई कटई बंगालियों है के पिया लेवा वे जी, सब अधिकारी वड़ो है के परा जाए, पण हकीकत में सरकारी हॉस्पिटलों में सुविधा भारवा जाओ तो कोई मिलती नी है। ओपे अठे जो लेबोरेटरी रूम है, वटे ही भारे यो के हकीकत में लेबोरेटरी रूम है, मैं जो लगारिया वे आया के नी आया, क्योंकि हॉस्पिटल रे जांच करवी जरूरी है। मरीज इमे ती मो परेशान वे, जो मौसम परिवर्तन वे रियो ने अठे बीमारी है और टीकाकरण कक्ष है, अने में ये अठे कोई ये देखातो नी है, जो टीकाकरण कक्ष है। आप भारे हको टीकाकरण कक्ष में। बहन जी, आपरा काटे ड्यूटी? ये टीकाकरण में ही है मेरी तो। आपकी टीकाकरण में हो आप, यानी टीकाकरण कक्ष में ही, वरे आपरे हाथे कोई स्टाफ लगे भी? हाँ, दो सिस्टर और है। दो सिस्टर और है। हाँ। वो आई कि नहीं? फील्ड में गई है वो। फील्ड में गई। यानी टीकाकरण कक्ष में तो कह रिया कि मैं आवे ने अठे बैठा परो, ने जो मो हाथी ही वे हवाले उठे ने फील्ड में गई। यानी वणोरो काम है कि इमे ती इमे जो गर्भवती महिला है वणोरे जांच करवे ने ध्यान राखवो। लेबोरेटरी रूम है, सरकार कहे के जा सारू कटे इमे ती मु भटकवो नी, सरकार कहे के जा सारू इमे ती मु भटकवो नी, पण भटकवा हारू आम जनता मजबूर है, क्योंकि ऑन सरकारे खोलियो घणो ही मोटो, हाव खोलियो कि अटाले आम जनता ने अटे फायदो मली, पण हकीकत में अटालो स्टाफ है वो अटे टेम माथे पहुंचतो नी, ने टेम माथे आवतो नी, तो आम जनता पसे सीधी जा बंगाली है के सीधे आगे प्राइवेट हॉस्पिटलों में जाए वटे जांच करे। वो है एलएसवी रूम, जो अटे आप भारे हको अटे ही बेन जी, हकीकत पर एक एक चीज भारवी जरूरी है। क्यों के परेशान वेन खूब आम जनता वे री है। सरकार मोटा मोटा वादा करे है, मोदी जी के कि मैं स्वास्थ्य विभाग में वो कीधु, भजन लाल जी के है कि मैं वो करो, पण हकीकत अटे आम जनता, गरीब जनता है कि पहुंचे के नी पहुंचती योजना रो लाभ, क्योंकि वादा करवा में कोई भूल नी राखता, पण हकीकत में अटे निगरानी राखवी जरूरी है। अरे का है, का है? अटे कंप्यूटर रूम है, कंप्यूटर रूम में आपे भारी, कंप्यूटर रूम में आया के नी आया है? कंप्यूटर रूम में अटे काम चालू होय, क्यों यानी अटे ही चालू है वटे ही, पण मेन डॉक्टर साहब आवणा थी सब काम चालू वे। डॉक्टर साहब नी आवे वटा होमदी कोई काम चालू वेवा वारो नी है, क्योंकि डॉक्टर साहब आवी तो इलाज वे है के। बेन जी नमस्ते, आपरे करे में ड्यूटी? एलएचवी रूम में। एलएचवी में, यानी आप टाइम माथे पहुंचे रिया हो। डॉक्टर साहब क्यों नी पहुंचता कोई आप नहीं? साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आपरे साहब काई में ड्यूटी है? मारे कंप्यूटर में डिलीवरी चढ़ावा रो। डिलीवरी चढ़ावा रो। डिलीवरी। डिलीवरी या कोई भी डॉक्यूमेंट वे तो आप ऑनलाइन चढ़ावा? ऑनलाइन करें, पीआ चढ़ावा रो। पीआ चढ़ावा रो। यानी एणो रो जो ड्यूटी माथे लागो रहा है, वे एणो रो काम करे री है, पण हकीकत में सबती मेन दक आवे रियो है डॉक्टर साहब रो। डॉक्टर साहब आवे तो इलाज वे, नी कोई वे नी। डॉक्टर साहब आवी तो लेबोरेटरी वारो नी आवे, क्योंकि लेबोरेटरी वारो, डॉक्टर साहब आवी तो लेबोरेटरी वे, क्योंकि जांच जरिए डॉक्टर साहब लखन दे के अणो रो खून टेस्ट करवो के पेशाब टेस्ट करवो, का टेस्ट करवो, वो डॉक्टर साहब लखन दे तो, पण वे तो लेबोरेटरी वारा ने डॉक्टर साहब बेऊ है ये तक गायब है। पेशेंट अटे आवे, आवे गोरी लेन ने जाय री है, क्योंकि जो मेडिकल माथे पसे कहे कि बुखार री गोरी लेवे कि आ लेवे, ए लेन ने अटे जाय री है। तो आप अणी खबर ने अतरे शेयर करो कि प्रशासन ने नेताजी री ओंख खुलवी जोईजे। पर हकीकत में नेताजी कह री है, मोटा मोटा वादा करे कि मैं अटे हॉस्पिटल खोलावी, हॉस्पिटल खोलावणा थी फायदो नी वेतो। हकीकत में हॉस्पिटल रो उपयोग क्या तरीका थी वे रियो, वो ही जरूरी भारवो होय। तो अने हॉस्पिटल में ओपे आइए ना, आपे कमेंट करो कि आपरी हॉस्पिटल में एरे कोई डॉक्टर साहब नी आवता कि आ कमी है कि आ नी कमी, तो वही ओपे भारी डॉक्टर साहब का हमें सीएमएसओ, बीएसएमओ साहब ने ओपे केवो चाहो कि आप बंगाली हो के धाय धाय जान बंगाली वधे रिया है पण घटता नी है, वधे रिया है पण घटता नी है, पण अनोने पना देवा वारा कोण है, अणो माथे कार्रवाई सही ढंग थी वेती की नी, क्योंकि ज्यों ज्यों आप कार्रवाई करी ने पासा आवे ने बेरी है, पण हकीकत बंगालियों रो अतरो गढ़ बणियो है कि सरकारी योजना रो वणो गरीबों ने लाभ नी मिली रियो। तो आप अणी खबर ने अतरे शेयर करो, प्रशासन री ओंख खुले। करो। ओपे जो नितोड़ा हॉस्पिटल में आया था, पण डॉक्टर तो नी आवता, पर पेशेंट जो बीमारी है वे बीमार वे, वे हवाला वेगो हॉस्पिटल में पहुंची रहा। आप भारे हको, ए अटे लाइन थी ऊबा है, पण डॉक्टर साहब ये हॉस्पिटल में पहुंचिया नी। अटे जो नर्सिंग स्टाफ है वे अटे चेक करीने दवा दे के थोड़ो ठीक वे, क्योंकि हमें डॉक्टर साहब रे भरोसे तो डोकरा आदमी कतरा थे रे। ओपे एनो थी बात कर। बासा का नाम है? मारो केसाराम। केसाराम, हॉस्पिटल आया था का? हाँ? काबू? हाँ, हॉस्पिटल आया। काबू तो? वो पैर दुखे ने वो हाथ रे बदल। तो डॉक्टर साहब तो नी ना, चेक करें करावे हो? डॉक्टर साहब नी है। नी है। कटा है? तो का भाई? हाँ? डॉक्टर साहब नी है, तो का करे? ए तो नर्सिंग स्टाफ है, जोको थोड़ा चेक करें, खाली इस दवा पे दे। पण डॉक्टर साहब चेक तो करवा रहे हैं। चेक तो करवा हाँ? रहे हैं। डॉक्टर साहब ने तो भारो आवे जे। डॉक्टर साहब कटे है? हाँ? माय तो कटे है? माय नी है। ए तो नर्सिंग स्टाफ है बाबूलाल जी। तो पछे का भाई? हाँ? है की कणा आया? कोतल्लो दुखे। कोतल्लो दुखे। हाँ। तो डॉक्टर साहब तो नी है। ए 9 बजन गए। 9 बजन का आइए, डॉक्टर साहब नी आया। पण थे तो हवाला उठे ना आया। हाँ। तो इलाज करना है क्या करावियो? तो जे पासो जाओ तो इलाज कुण करे? हाँ? पासो जाओ। पासो जाओ। हाँ। कि यो अटे, थोनो ध्यान है कि ओपरे हारू हॉस्पिटल खोलियो, टाइम माथे ड्यूटी है वणन सरकार पेमेंट दे रही है, ओपरे जो टैक्स लागे वो ओपन होनो डॉक्टर साहब ने पिया दे, लाखों, हाँ। लाखों रुपया वणन दे रही है पेमेंट। हाँ। ने वे ओपरे टाइम माथे नी पहुंची, हाँ। के मैं पासो जाओ, पासो की जाओ? डॉक्टर साहब ने केने एकता कि भाई टाइम माथे की नी आवता, पिया तो लियो ने। वो कटो डॉक्टर है, तो कणन कियो? डॉक्टर नी है। आपने बता रहे हो बासा कि ए ही जो बाबूलाल जी नर्सिंग स्टाफ जो डॉक्टर साहब नी आवणा थी पहला ए आवी पण एनो पेशेंट तो चेक करे रही है कि हमें डॉक्टर रे भरोसा कतरा रही है। बासा, ये बासा काबू? तो गोड़ा दुखे। गोड़ा दुखे। अरे डॉक्टर साहब तो नी है। नहीं, रे तो भाई, अणा गोळे चेक करावे री है, बाबूलाल जी गोळे। पण वो तो मेन तो डॉक्टर साहब रो, हाँ। एक बार भी गोळी देन कही के जा बासा। वो तो हमें का करो? हाँ? डॉक्टर साहब तो है ही तो नहीं ने। साहब, डॉक्टर साहब नी ही ने पेशेंट आइयो परो ना, आप के करने चेक करेगा? ये तो फर्स्ट एड है मोरो। हाँ? फर्स्ट एड करियो जो भी। हाँ। तो हमें एनो डॉक्टर साहब हमें इलाज की करनी सब? इधर तो फर्स्ट एड है जो पहला री गोळी हाले है, बाकी हाँ, पण ये नहीं, ये बीमार आवे रियो ही। पण हाल तो देखे से हमें डॉक्टर साहब नी, भमे भमे जाई रो करे। सही, सही। के सीधा सरकारी हॉस्पिटल में का बेटा शुरू करन के सीधा प्राइवेट हॉस्पिटल या बंगाली है के जी? पोस्ट ही खाली तो करो भाई। पोस्ट खाली है, पण आपणे डॉक्टर साहब ए कह रिया पोस्ट खाली है, पण ओपे बात कीधी जे अठे बे डॉक्टर लगा रिया है, तीन दारा भारजा ती, तीन दारा सरूगंज ती। डॉक्टर साहब ऑलरेडी लगा रिया है तीन दारा, तो ना दियो ना, बस आवो। ना, नहीं। डॉक्टर साहब बेटा भारी है? नहीं भारी है, नहीं। हैं? नहीं भारी है। कतरा आवो, महीना में कतरी बेर आवो? आवो, तीन चार बेर तो आवो छो। तीन चार बेर आवो। डॉक्टर साहब ने भारी है, मूडो केरो बणो रो? नहीं देखी आनो। हाँ? नहीं देखी आनो। नहीं देखी आ। तो थे पैसा गोळी ले लेन जाओ। तो का करो? अरे कियो के डॉक्टर साहब से पोस्ट खाली है। हाँ। हाँ। पण तने दो ना के तीन दारा भारजा ती ने तीन दारा सरूगंज ती, अठे डॉक्टर साहब लगा रिया है ओपरे हारू, सेवा हारू। तो आवता तो नहीं ने। हाँ? आवता नहीं, वा ओपरे बराबर, की को ओपे बोलता नहीं। बोलता नहीं। नहीं बराबर, बोला तो सवाल ना डॉक्टर साहब, हमें उठे ना आवे। हाँ, ऐसे नहीं। डॉक्टर साहब री ड्यूटी लगा रिया है, कैंप री बात करूँ तो ओपे एक केर में कैंप तो, तो वणी टाइम में तो ओपे वटे पहुंची आता, तो वटे ही जो डॉक्टर साहब 11 बजे पहुंची आता, जो 11 या 12 बजे वटे डॉक्टर साहब पहुंची आता, थोड़ी देर आया, बैठा, ने पछे सीधा बारे गाड़ी ऊभी थी, एसी री हवा खावा हारू सीधा गाड़ी में जान बैठा था। हकीकत नी है ने वटालो कैमरा ओपे खोलावे ने पर बाहर आवी है। डॉक्टर साहब ने के झूठ बोलो तो हकीकत में वटाला कैमरा खोले ने बाहर आवे होगो के थे कैंप में कह रिया कि मैं कैंप में जा, पण कैंप में का ड्यूटी करे रिया, का वटे बारला सरावा होई दे का चेक करे रिया, वटे नर्सिंग स्टाफ लगा रियो वे, तो फर्स्ट स्टेप कोई भी चेक करे हॉस्पिटल में हिंगे इलाज वे, जो सरकार कह रही है प्रशासन ने वटे डॉक्टर साहब ने लगा रिया, वटे ही कोई काम नहीं, हकीकत काम है अपने हॉस्पिटल में, पण हॉस्पिटल में ये तक डॉक्टर साहब आया नहीं, न कोई इलाज वेतो नहीं है। ये हमें डोकरा डोकरा आदमी के गोडा दुखे ने, के गोदलो दुखे ने हवाला उठे ना आवे, पण एनो इलाज हमें की करवी? सबती मोटी बात है ने टेम आप भारे हेको, झूठ बोलवा री नी ने हवाला वेगा ओपे ही उठे ना आया, क्योंकि मनकों रे कई वेरा फोन आवे कि भाई साहब मैं नितोड़ा हॉस्पिटल जाने वटे डॉक्टर साहब नी मिलता, पछे मैं आगे जाओ कि वो करो ने अनो दक का है, तो हकीकत ओपे दक भारवा आई है कि डॉक्टर साहब रो दक है कि का दक है कि बीजू दक है, पण अटे प्रशासन रो सबती मोटी लापरवाही है कि टेम टेम माथे अटे चेक करवा नी आवता। बंगालियों है के हवाला उठे उठे ने जाए परा। बंगालियों है के कन चेक करवाए, वणो रे कार्रवाई नी वेती सही ढंग ती। बंगाली एक काड़ी ने स्यार आवे, एके माथे कार्रवाई करी जो स्यार बंगाली अटे आवे ने वसे री है। एरे एरे अटे कारनामो वे, पण अटे ये तक प्रशासन ऊंगोणो रो। कलेक्टर साहब ओपे आया था जी, भरिया तक नस मस्त है। पण वणो रा धके ही स्टाफ एरो है कि ये तक वणो नाके निसो एरो एरो वेरियो के टाइम माथे नी पहुंचता इलाज। भाई विन स्वास्थ्य विभाग है सबती मोटो, यानी एने में लापरवाही करवे कतरी नुकसान है। पण आप भारे हको के अटाला गरीब जनता है, वा इमे ती इमे भटकवा हारू तैयार है। सुनाराम जी, का वो तो? अरे, पोगे लागो तो। पोगे रे लागो तो। डॉक्टर साहब मिलिए? मिलिए। क्या डॉक्टर साहब है? डॉक्टर साहब थोड़ी है, तो नर्सिंग स्टाफ है। तो सर, मेरे को पता नहीं है, तो मैं तो डॉक्टर से भी यही मान रहा हूँ भाई, हाँ? जो बैठे हैं तो। डॉक्टर साहब री कुर्सी तो खाली है ये। हाँ। हाँ? सर, हमको पता नहीं आता, हम तो हाँ? मेरे डॉक्टर साहब ही मानते हैं भाई। हाँ, हाँ, ते तो, वो तो हमें माने ही इसके भाई, लगे रिया पर्सन ना भाई, बता हमें बणो रो वो ट्रीटमेंट फर्स्ट स्टेप है के, हाँ जी। के बणो जांच करें के बीपी शुगर का है, हाँ। पछे डॉक्टर साहब है के मिले। हाँ। वे तो बणो रो वो करी, हाँ। पण हकीकत में कुर्सी खाली है डॉक्टर साहब, आपने ध्यान ने। कतरी बार आवो हॉस्पिटल नी थोड़ा? मैं सर, उनको चाहिए तो आवणो करो, पर मन ध्यान नहीं है, डॉक्टर साहब ये है कभी। डॉक्टर साहब रे रूम में कदी गयो? नहीं गयो। हाँ? नहीं गयो। क्योंकि वे तो जान रूम में। हाँ, सही है। हाँ? डॉक्टर साहब? हाँ, वे तो जान। हाँ, डॉक्टर नहीं साहब, वे तो की करने जाओ? ए पेशेंट तो अणोती राय लेवी जरूरी थे, कहियो कि हकीकत में भाई साहब बूटन के दादरू का मोड़ी है, दादरू मोड़ी नहीं, आ हकीकत बात है। हाँ, हकीकत सरकारी हॉस्पिटल री बात है, तो एरो एरो आपणी कोई क्षेत्र में हॉस्पिटल इने का टाइम माथे मो इलाज नी वेतो, टाइम माथे डॉक्टर नी आता, टाइम माथे स्टाफ नी आता, तो आपे कमेंट करो, आपरे हॉस्पिटल री आपे खबर लगा रही है ने वणो जागरूक कर रही है, जनता ने कहो कि आपे जागरूक वेओ, ने के डॉक्टर साहब क्यों नी आवता, तो आवाज उठावणी जरूरी है। आवाज नी उठावो तो ओपरे पछे बंगालियों धके ने सर प्राइवेट हॉस्पिटल में जावो जरूरी वे, क्योंकि सरकार तो कह रही है मैं तो करोड़ों रुपया स्वास्थ्य माथे वापरिया, हॉस्पिटलों में वापरिया, पण करोड़ों रुपया वापरिया, पण हकीकत में गरीब जनता ने तन्नो फायदो नी मळी रियो। तो आपणे खबर ने सबती वधारे शेयर करो।